बुधवार नहीं बिरस्पत, बिरस्पत नहीं शुक्रवार, शुक्रवार नहीं शनिचर, शनिचर नहीं इतवार। साते दिन में होथे का वो? हाँ, धाय 7 दिन, धाय 8 दिन, तोर मेछा ल पुदक दिही, बतात हूँ मैं। अरे एक दिन पहिली होगे त का होइस? का होइस, का होइस करत हस? अउ तें ह ना, जादा एती ओती मत गोठिया, चूरे पाके होही दे वो। चूरे पाके, चूरे पाके करत हस तें ह, हैं? दुनिया भर के पूछत हे, ये ह पूछत हे, वो ह पूछत हे। कोन ह पूछत रहिस वो? वो तोला पूछत रहिस, सरपंच हे। का कहत रहिस हे? समारू कहाँ हे कहिके? त समारू तोर भाई के नाम हे ना वो? अई तोरे नाम ले परे का वो थूथी मुथी? थूथी मुथी करत हस। फट ले ना, चार झन में भर, कब गेड़िया देतेंव तइसे लगथे मोला। हाँ, मारे बर तोर हाथ ह टूटत हे, ले ना, मार ना, ले ना वो। का बताओं रे? का बताओं, का बताओं करत हस तें ह? मैं तो के घाव कहि डरे हंव। के घाव कहि डरे हंव, के घाव कहि डरे हंव करत हस तें, मारे बर तोर हाथ ह टूटत हे। मारेच नइ हों ना। मारेच नइ हों, मारेच नइ हों कहत हस तें ह। देंव का, बता। हाँ, देंव का, देंव का करत हस तें ह? ते सोझ बात चूरे पाके हे त ला दे कहत मैं, जादा अतलंग मत कर, बता अतलंग नहीं हो, ददा ल बता देबो। कइसे कर डारही? अच्छा, बता, कइसे कर डारही करत हस तें ह? हाँ, कइसे करही? तोर भूख लगत हे, जा रांध ले, खा ले। हम जात हन तरिया। ते घूम फिर के तरियाच के नाम लेथस वो। तरिया डहन का हे ते? लुगरा कपड़ा ल काचे बर नइ जाहूं। अइसे बोल लेते ह। लुगरा ले जा। जा अइसे बोल न करत हस तें ह। ले जा, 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 जा। अरे भाई, जा। चूर पाक, कभू सुनी लगा गोठियाई बता। चूरे पाके होही दे कथों त रांध लेते। आबे त रांधबेच का? तोर से पहिली मैं गफेल दूहूं। ले आ भलते तरिया। चल गा महूं कर आत ले डहन, चौक डहन जाके बइठहूं भाई। जय शंकर, जय शंकर, जय शंकर। राम राम सब लोग जपे, ठग ठाकुर अउ चोर, बिना प्रेम रीझे नहीं तुलसी नंद किशोर। माया तो ठगनी भई, ठगत फिरे सब देश, जा ठग ने ठगनी ठगे, ता ठग को आदेश। जय शंकर, जय शंकर, इंजॉय शंकर। हाँ। जय हो दाऊ दयाल गौंटिया के अंगना में भोलेनाथ सदा भंडार भरे बरती करे, सदा रक्षा करे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हे कृष्ण दीन बंधु दीनानाथ दीन दयाल, ये दीन दुखियों के ऊपर दया करे प्रभु। जय शंकर, जय शंकर, इंजॉय शंकर। हाँ, जात बिगड़ गे होटल में, इज्जत बिगड़ गे बोतल में। हाँ, जात बिगड़ गे होटल में, इज्जत बिगड़ गे बोतल में। मंद ल पी के होटल में खुसरो, अउ आँखी कान ल मुंद के हाड़ा गोड़ ल चुचरो। जय शंकर, इंजॉय शंकर। अउ उहचो कोनो नी हितइस ना, त घर में जाके डइकी लइका ल थुथरो। जय शंकर, जय शंकर। कहा जी मंडल, कइसे कपाट ल लगा देहे गा? तिहार बार के घलो। कहा जी मंडल। अरे भट्टी महाराज, पाँव परत। खसुरा दऊ, खसुरा गा। यहाँ का आशीर्वाद हे महाराज। बने दे हों दाऊ। बने दे हों कथस, पूरा मांतरा ल फरक खवा देस। अरे, खसुरा होगे का दाऊ? का? मोर जिंदगी फरक खा जाही भाई, अइसने। मांतरा हा। का? खू के मांतरा सुम चल दिस। हाँ, हाँ। खस्सू होगे। का? ले दाऊ, कइसे करबे रे भाई, अब चमड़ी के जबान ताय भाई। हाँ, हाँ। फिसल गे दाऊ। हाँ, ले आनंद रा, आनंद रा गौटिया, आनंद से तेरा, तोर लइका आनंद से जिए, हाँ। अउ बड़े बाढ़ के पौआ पानी पिए। ओहो, नइ चले हमर गाँव सन, नइ चले भाई। अउ वो अइसे नोहे गौटिया। हाँ, हाँ। का हे तुम्हर बड़े मनखे मन के, साहीवाल मन के, हाँ, हाँ। राजशाही मन के पियई खवई हा शान शौकत हे। अरे, वो ह ना, हमर पुरखा मन के जमाना में चलत रहिस महाराज, अब नइ चले। उही हिसाब से बोल परे हों दाऊ। त कते डहन ले आना होत महाराज? हाँ, हाँ, ले आनंद रह गौटिया, खुश रह, खुशहाल रह, धन दौलत मालामाल रह गा। हाँ, हाँ। ले आनंद रह गौटिया। हाँ, ये दे रे भैया, बने लगी। हाँ, हाँ। त कते डहन ले आना होथे कथों आप मन के? अब आना ल मोर के हे दाऊ, ये दे का कथे, खैरा को पार गा। हाँ, हाँ। वहीं रखे हों डेरा ला। हाँ, हाँ, हाँ। हाँ, वहीं से आए, सुनेंव दाऊ मन इहाँ, हाँ। माता मंदिर में बड़ा उत्सव मनात हे मेला के। हाँ, हाँ। तो माल टाल मिल जही कहिके इहें आए हों दाऊ। हाँ, हाँ। का हे, 3 साल के बाद आ हो ना, देखे, हाँ, तेकर सेती। हाँ, अब पूछ परे महाराज। करबे दाऊ? का हे, आपे मन जइसे ज्ञानी पुरुष मन आथे ना, साधु मन हा, त ए साल सम्मत के बारे में बताथे, त ए साल साल सम्मत कइसे रही महाराज? वाह, झन पूछ दाऊ, ए साल के साल सम्मत बढ़िया हे गा। हाँ, हाँ। आनंद हे दाऊ। हाँ। हाँ, प्रकृति देवी परसंग हे, बिना मौसम के मौसम पुरपुर पुरपुर पोंक दिही। हाँ। हाँ, कभू करा गिर दिही, कभू अलकरहा घलो गिर दिही। हाँ, हाँ, महाराज। अच्छा हे दाऊ, ए साल किसान मन ह मेछा ल अइसे ऊपर डहार टेही, गदगदाक धान होही दाऊ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। अउ ए साल वइसे सरकार घलो बदल गे हे, त का हे, खातू गा, हाँ, हाँ। खाद गा, हाँ, हाँ। ओ नया किसम से आही। हाँ, हाँ, हाँ। हाँ, धान वइसे पेड़ही दाऊ, कोनो अइसे मरवा असन हो जही, हाँ। कोनो अइसे पिर्री असन मोटा जही। हाँ। समय पड़ही ते टंगली म घलो काटे ल पड़ही। ओहो। हाँ, अच्छा हे ए साल। हाँ महाराज। प्रकृति देवी परसंग हे। हाँ। अउ दाई माई मन ह घलो ए साल अपन मन बर नवा आइटम लेवही। आइटम? हाँ, हाँ। ए का होथे महाराज? अरे आइटम नहीं समझस गा? हाँ, हाँ, हाँ। आइटम के मतलब गहना गुरिया गा। अइसे कहा ना भाई? हाँ। मतलब गहना गुरिया लेवही अपन मन बर। हाँ, हाँ। अच्छा हे ए साल, आनंद हे, सुख के बरसा हे, लइका मन घलो गोड़ेला चिरई असन फुदरही। हाँ। हाँ, आनंद हे। बेसरम तरी खुसर के इलू इलू अइसे मोबाइल चपकही। हाँ, हाँ, आनंद हे दाऊ, चारों मुड़ा आनंद के बरसा हे, सुख समृद्धि हे। हाँ महाराज, हाँ। आशीर्वाद रहय आपके। हाँ, हाँ, हाँ। अच्छा हे दाऊ। त हाथ वाथ ला घलो देखथो महाराज, बिचराथो। हाँ, वाह, त मोर कामे हे भाई। ले त, मोरो हाथ ला देखतेव। हाथ ला देखा दाऊ ए डहार। कदे वाले महाराज? अरे, ए वाले मत दे ना भाई। ए पीछू डहार के। हाँ, जवनी हाथ ला, हाँ, हाँ। ले यार भाई। हाँ। ए डहार सट जा, आ जा, आ जा। ले। अब भाग के लिखे करम के बात से सब कुछ अच्छा हे गौटिया, तकदीर लंबा हे गा। हाँ, हाँ। अउ जगह में जय हे, बज्र विजय हे गौटिया। खाबे कमाबे, मजा करबे, उछलबे खेलबे, समय जोग हे। हाँ। हाँ, तोला राजयोग हे गौटिया, ते हाँ। धोखा से प्रधानमंत्री बन सकत हस। ओहो, इहाँ गांव के सियानी हे, नी संभलत हे महाराज। कहाँ वहाँ मंत्री? अरे नी बनना हे भाई मोला मंत्री वंत्री। नहीं, सुख भोगे के जोग लिखा हे गौटिया। अच्छा, राजयोग हे कहा था? राजयोग हे। हाँ, हाँ। फेर पंच बर खड़े होबे, 20 वोट घलो नी पास, अइसे हे। हाँ, हाँ, हाँ। आ घरे नेवरा घरे बिलई, वाद विवाद झगड़ा लड़ई, हाँ। हाँ, कुटुंब कलह, वाद विवाद संकट बला, हाँ। अइसे कुछ लक्षण दिखत हे गौटिया। हाँ, हाँ, हाँ। आपे मन जानहू महाराज। अब मार देबो, पटक देबो, उठा के कचार देबो, दचार देबो, घुसार देबो, उंडा देबो, घोंडा देबो, निंगा देबो, निकाल देबो, झिक देबो, झपट देबो, अइसे घलो कई प्रकार से मनखे मन गा हाँ। सोचत हे तोर पति गौटिया। ओहो, हाँ, अतिक दुश्मनी महाराज। दुश्मनी चक्कर गा। अतिक दुश्मनी कथों गा। हाँ, हाँ। ओहो। फेर जाको राखे साइयाँ, हाँ, हाँ। अब मार सके न कोय, हाँ, हाँ। अब बाल न बांका कर सके जो जग बैरी होय। तोर एक ठो पुदगा नी खनन सके गौटिया। आशीर्वाद रहे महाराज आपके, हाँ। आशीर्वाद रहे भाई। अरे राई घटे न तिल बढ़े, हाँ, हाँ। अउ जो विधि लिखा लीलार, हाँ, हाँ। देव दनुज नर नाग मुनि कोउ न मेटनहार। हाँ, हाँ। अरे भगवान जेकर किस्मत में जौन लिख दे हे, तौन ला का दुश्मन ह मेटा दिही गा? का पखरा ल मेटही? नी मेटान सके दा। हाँ महाराज, ला हाँ, हाँ। हाँ। आ कुछ करनी, कुछ करम गति, कुछ पुरबल के भाग, करम गति ईश्वरी माया, अउ कभी धूप कभी छाया। हाँ। आ तरिया हे, डबरी हे, कुआं हे, बौली हे, हाँ। अउ गऊ के गौठान हे, देव की स्थान हे। हाँ, हाँ। अउ उत्ती दिशा में भूल के पिसाब झन करबे गा। ओहो, त मैं कहाँ ए दिशा विशा खोजत रहूं महाराज? गौटिया, उत्ती दिशा में भगवान सूर्य नारायण उदितमान होथे गा। हाँ, हाँ। अदोस माने जाथे। हाँ। है ना भाई? हाँ। अब ये तरिया डबरी कुआं बौली ये ह देव के स्थान माने जाथे। हाँ, हाँ। अब काबर इहाँ तुमन ह प्रमुख हो। हाँ, हाँ। एकर सेती ये जगह ला सुरक्षित रखो। हाँ, हाँ। हाँ, साफ सुथरा रखो, लोग लइका ल बरत के रखो, ऐसे कहना है गऊ। ले, ठीक है महाराज। हाँ, हाँ। हाथ ला देखा। अब भाग के लिखे करम के बात हे, सब कुछ अच्छा है गौंटिया, जगह में जय है। हाँ। गाड़ी है, मोटर है, साइकिल है, ट्रैक्टर है, इही म चपका के मसका के मरे के भय है। हाँ, लोहा चरण से तोला हानि है गौंटिया, लोहा जिनिस में झन चढ़बे। अरे। हाँ, हाँ, काबर? हाँ। लोहा जिनिस से तोला हानि है। हाँ। साइकिल में नहीं चढ़ना। हाँ। गाड़ी मोटर में नहीं चढ़ना। हाँ। हाँ, रेलगाड़ी में नहीं चढ़ना, एरोप्लेन में नहीं चढ़ना। अउ मान ले जाए आपके यहाँ कोई लोहा के पलंग होही, हाँ। वहू में नहीं चढ़ना। त हाँ। लोहा चरण से हानि कथो महाराज, त मैं हा किसान आदमी, हाँ, हाँ, है नी? हाँ, हाँ। किसानी काम लेके मोला खातू कचरा लाना है, हाँ। बीज वीज लाना है, हाँ, हाँ। तो ये सब चीज लाए बर तो मैं हा गाड़ी मोटर में जाथों भाई, त ओहू मन तो लोहच के भाई, त मैं जाहूँ, जाहूँ कैसे? ओहो, गौटिया। हाँ। अरे, हमर पुरखा मन पहिली कइसन ढंग ले चलांगन चलाए रिहिन हे। हाँ, हाँ। ओला तो देखाव जी। हाँ। हमर डोकरा बाबा अउ डोकरी दाई हा खांसर गाड़ी फांदे, हाँ। अउ कतको दुरिहा ल तीरथ धाम ला करके आ जाए सुरक्षित रूप से। हैं? अरे, हमर इष्ट देवता ला तो देखाव, भगवान शंकर जी ल देखाव, बइला म चढ़े हे। हाँ, हाँ। दुर्गा दाई ल देखो, बघुआ म चढ़े हे। सरस्वती दाई ल देखो, हंस में चढ़े हे। हाँ। कार्तिक भगवान ल देखो, मंजूर में चघे हे। हाँ, हाँ। गणेश जी ल देखो, मुसवा म चघे हे। हाँ। त तहू एक आध ठो पड़वा म चढ़ जा। त कहीं पड़वा चढ़े के जी, हैं? अब मैं कथों दाऊ, तोर विचार रे भइया, ते जेमे पा तेमे चढ़ जा। अब तो लोग हाँ, मतलब मोर लोहा चरण से हानि कही कर, है नी? अब मोर बरजना काम ए दाऊ। ले भाई, जैसे आप ज्ञानी आदमी, आप ज्ञानी महात्मा, बताहू। ए डहर आजा, आजा। हाँ, बचे छे। हाँ। भाग के लिखे करम के बात ए, सब कुछ अच्छा हे गौटिया। हाँ, हाँ। एक हाथ में कमाथस, दूसर हाथ में बोहा देथस। हाँ, हाँ। पैसा तोर तीर माड़ के नी रहत हे गौटिया। हाँ महाराज। ते सत्संगत के प्रेमी अस, सत्संगत में कतको पैसा ल फूंक देगा। हाँ। कतको तोर घर संगत साथी आत गिन, खात गिन, फेर सब नमक, अमृत नमक खा के नून में हाक दिन कच ले। ओहो। तोर गुण ला कोनो नी गइन गौटिया। हाँ महाराज। सब नमक हगरा निकल गे। हाँ, हाँ। हाँ। थोड़िक संगत करबे दाऊ, ते थोड़िक सोच समझ के संगत करबे। अच्छा। काबर संगत से ही गुण आत हे। हाँ। अउ संगत कुसंगत से ही गुण जाए, है ना? हाँ। साईं सब दरबार में मतलब का व्यवहार। हाँ। अउ जब तक पैसा पास में, हाँ। तब तक ताको यार, अउ तब तक ताको यार संग ही संग डोले। हाँ। अउ पैसा नहीं है पास तो यार मुख से भी नहीं बोले। हाँ महाराज। ऐसे हे गौटिया, बड़ा स्वार्थी जमाना हे गा। हाँ, हाँ। संगति करबे ते थोड़ी सोच समझ के संगत करबे रे भाई। हाँ महाराज, हाँ। जैसे बतात हो जी आप मन, हाँ। हाँ, हाँ। अच्छा। हाँ। सब बात अच्छा हे गौटिया। हाँ। फेर एके बात हे गौटिया, तोर मन में 24 घंटा खटकत रथे, तोर मन हे एती ओती भटकत रथे। हाँ। अब बताए बर बताहूँ भाई, फेर रुपया लगही 50। अब संकट हे कहाथो महाराज। हाँ, हाँ। त संकट ला समाधान करे बर तो रुपया पैसा सब देबो जी, हम काबर नहीं देबो? त सुन गौटिया, हाँ, हाँ। सच्ची बात बोलहूँ गौटिया। हाँ, हाँ। झूठ बोले कौआ काटे, साले कुत्ते से न डरियो। हाँ। हाँ। तेंदू के लौठी, परसा के पान अउ ये भटरी के बात ला साचे जान गौटिया। हाँ। झूठ लबारी नी मारन हम। हाँ, हाँ। हाँ, तुंहर यहाँ बाई ह नी दिखत हे गा? हाँ, गौटनी ल केहेव का? हाँ, हाँ, हाँ। वो ह बहिर गे हे। चलो, काम बन गे। हाँ, वो का हे गौटिया? हाँ। तुंहर यहाँ जेन गौटिन हे ना, हाँ। वो अगले जनम के कुतरी हे गा। हाँ, तेकर सेती रात दिन किटिर काटर चाबे असन, हुड़से असन, कोचके असन, अइसे करत होही। वो हुड़से असन कोचके सही करथे, करथे। लेकिन कइसे हमर साधु महात्मा आहे कि कतिक जाने चुपचाप हवं। हाँ। त का हमर घर के गौटनी ला कुतरी उतरी कहि दूं जी? हैं? अरे गौटिया, त ते ह एती आ, एती आ, मैं एती आ कहे। अरे भइया, ये पूरब जनम के बात हे। तोला हुरसे कोचके असन करत होही। हाँ, हाँ। बात से चाबे असन करत होही। हाँ। त ए बात ल ते समझ जा। अवसान आही त तोर पीठ ल कभू चांटे ल धरही तन ते समझ जाबे। वो कुतरी ए कहिके। अइसे पाछू जनम के कुतरी कहिके। हाँ, हाँ। त एकर समस्या, एला बने करहूँ महाराज। वो सब हो जही गौटिया। हाँ, हाँ। आनंद हो जही सब। हाँ, हाँ। का हे तो जगह में दू गाड़ी हूम ल चुहा दूहूँ, जगह में शांति हो जही। हाँ महाराज। जगह सुख समृद्धि हो जही दाऊ। हाँ, हाँ। हाँ। तुला तुला के बैर भइस कुंभज लेगिस चोर, अउ कर्क राशि अइसे मिलिस कि मेख ला डारिस टोर। शनि ग्रह राहु केतु मंगल दशा बुध दशा, हाँ, हाँ। बड़ा दुखदाई, बड़ा प्रेरणा होथे गौटिया। हाँ, हाँ। हाँ, बनत काम ला बना देथे, बिगड़े काम ला उजाड़ देथे। हाँ, महाराज। अइसे हे शनि ग्रह काम ह। हाँ, हाँ। तुला तुला के बैर भइस। हाँ। समझत हस ये बात ला? हाँ, हाँ। अरे, कोन ला नी पेरे हे गा शनि गिरहा ह गा? हाँ। भगवान राम के ऊपर घलो कूद गे, हैं? तुला तुला के, राम के तुला राशि अउ रावण के तुला राशि, तुला तुला के बैर भइस, कुंभज लेगिस चोर। हाँ। सीता माता कुंभ राशि, हाँ। रावण चोरा के ले गे। हाँ। हैं? हाँ महाराज। अउ जब हनुमान जी कर्क राशि वाले मिलिस त भसरंग ले लंका म जाके कूद के लंका के उजाड़ कर दिस गौटिया। हाँ, हाँ महाराज, हाँ। रावण जोइढा माटी म मिल गे, सोन के लंका पटा गे। हाँ। अउ नाम रति भर राज चिन्हा नइये, कुल के नाव बुता गे गौटिया। हाँ महाराज। जेन रावण घर 1 लाख पूत, 1.25 लाख नाती, तिकर घर में आज दिया नइये न बाती। हाँ, हाँ। अइसे होथे बड़ा प्रेरणा। हाँ महाराज, हाँ, हाँ। तो ले बइठ गौटिया। हाँ। चलथों फेर पंदरही बर आहूँ तहन एकर रेवानगी ल रेंगा दिहों। हाँ ले महाराज, एकर हाँ। सुनता तुहूँ सुनता चुमचुम ले मार जही। हाँ, हाँ। जगह में जय हो जही। हाँ। वज्र विजय होही। त ले पाँव परत महाराज। अले आनंद रह दाऊ, सुख समृद्धि रखे गा, भगवान भला करे। हाँ। ले देखे, अति जल साधु महात्मा मन अइस, हम इहाँ लइका बर रोवत हन, का भई? त पिछले जनम के कुतरी कथे, त कहाँ लोग लइका नानही ओला गा, हैं? ते आ भला, तब बतात हूँ मैं। ए दे, तेखर ले तरिया ह घलो रिता नइ रहे दई। का करबे, पथरा ह रिता नइ हे, वो अपन अपन ल पोगरा डरे हे दई, का करबे दई। तेखर ले त हमर घर गौटिया ह नानेच कुन चड्डी पहिनथे वो। चल कहीं नइ लागे। धोबे त रोगहा ह धोए असन घलो नइ लागे, एक मुठा होथे। छी, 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 छी। ए दे का करबे को जनी, हमरो घर के गौटिया ह कहाँ कहाँ घूमत रथे दई। जय शंकर, जय शंकर, इंजवाय शंकर। जय हो दाई गौटिन के अंगना में भोलेनाथ सदा भंडार भरे बरती करे, सदा रक्षा करे। हर हर संकट हर गंगाधर चंद्रशेखर चंद्रमौलीश्वर विद्याधर शंभु कैलासी। हृदय में सीताराम बसगे, अंतस में अविनाशी, घट घट में घनश्याम बसगे, त्रिशूल में बसगे काशी। सुरपति नरपति नागपति उमापति महादेव गिरजापति कैलाशपति, मिटे जगत दुख भेव। जय शंकर, जय शंकर, जय शंकर। जय हे दाई गौटिन, भिक्षाम देहि वो। अई भटरी महाराज। हाँ, हाँ। पाँव परत हँव महाराज। खुश रह गौटिन, मांग भर सेंदूर, बाँह भर चूरी, तोर सदा उतरा चढ़त रहे वो। अई, यह का आशीर्वाद होही महाराज, रंग रंग के गोठियाथ। अब वो अइसे नो हे गौटिन, का हे कि आप मन हा अब वो डब्बा सिस्टम के चूड़ी के इस्तेमाल करथो। हाँ, ये बने फरियाग बताओ, हाँ, तो हम जानबोन दई। डब्बा वाले चूरी वो। हाँ, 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 वो हाँ। जब पाथो तब वइसे हुड़स देथो, अउ जब पाथो तब वइसे खींच देथो। हाँ, जल्दी जल्दी बने होथे महाराज। हाँ, हाँ। हाँ। उही पर से कहि परे हों दाई, नाराज हाँ, झन बने बात ल केहे हो महाराज। हाँ, हाँ। हाँ, हाँ। अइसे हे गौटिया। हाँ, अउ सब बने बने महाराज? सब बढ़िया बढ़िया गौटिया। कते डहर राखे हो डेरा ला? ए दे खैरा के ओ पार। हाँ, हाँ, हाँ। भाठा में हे। हाँ, ले बने हे महाराज। हाँ, हाँ। हाँ, हाँ, ये दे गजब दिन में भटरी महाराज ल देखे ल मिलिस महाराज। का हे दाई, ये दे तुम्हर इहाँ उत्सव मेला मनात हे कहिके। हाँ, हाँ, हाँ। मांगे झांगे बर आ हन दाई। बने हे, बने हे महाराज, ये दे चार दिन पहिले वो आय रिहिस हे। हाँ। वो रोगहा मन खउवा निकल गे। अब ते ह को जनी दाई, ये दे। नहीं दाई, हमन वइसन झूठ लबारी नहीं बोलन। हाँ, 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 का हे? डर लागथे महाराज। का हे दाई? हम ह आज तक ले सच कभू नहीं बोलेन दाई, त झूठ काबर बोलबो वो? हाँ, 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 हाँ। सही बात हे महाराज। ले बइठो त। त निहराय ल पड़ही दाई। हाँ, हाँ, आही टूरा मन। हाँ। ए निहरा रे बाबू। अब तोर हमर तो खड़े खड़े नहीं जमे दाई। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ए कोन तोर देवर हे वो? हाँ, हाँ, छोटे हरे, छोटे। देवर हे? हाँ, हाँ, देवर, देवर हे न कलेवर हे। हाँ, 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 अच्छा हे दाई, बढ़िया हे वो, लाम लहकर हे, देश के सेवा करही दाई, फौजी बनही वो। हमू मन कथन महाराज, फौजी बनबे बाबू, अइसे कहिके। हाँ, हाँ। नहीं बनन भौजी कहिथे। कइसन का? अच्छा हे दाई, बाबू के किस्मत बुलंद हे। हाँ, हाँ। चकाचक हे दाई, एला डेढ़ गोड़ के बाई मिलही। टार महाराज, रंग रंग के गोठियाथव, अतेक सुंदर हमर देवर हे, त डेढ़ गोड़ के बाई कहिथव। अब का होगे दाई, डेढ़ गोड़ में कहीं नहीं हे वो। अरे पूरा बाकी शरीर तो सब स्वस्थ हे, एक कन गोड़े भर अइसे लहरही। हाँ, हाँ, नहीं महाराज, उसन नहीं बन दाई। हाँ, हाँ। हाँ, आन बइठो ना। हाँ, बइठो कथों महाराज। हाँ, हाँ। हाँ, नहीं सुनाय का? हाँ, गौटिया नहीं हे? नहीं हे, नहीं हे। हाँ, त बइठहूँ दाई। का हे? जम के बइठहूँ अब। तोर का नाम हे गौटी? मोर नाम के हो? हाँ, हाँ। हाँ, रमहोतिन कथे महाराज। रमहोतिन? हाँ, हाँ। तहार गिरहा दसल मा टोरी दिन वो? हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ। हाथ ला दे डहा। कते हाथ ला? अरे, ये जेवनी ल दे न दाई वो, हाँ। वो पीछू डहार के हाथ हे वो, हाँ। इधर सट जा, इधर सट जा। हाँ, ये ले, ये ले। हाँ, हाँ, हाँ। आ जा इधर। अब भाग के लिखे करम के बाँचे सब कुछ अच्छा हे गौटिन, तकदीर लंबा हे वो। जगह में जय हे, बजर बीजे हे गौटिन। खाबे कमाबे, मजा करबे, उछलबे खेलबे, समय जोग हे। तोला आदत के लाचारी, खतरा बीमारी, प्रेम रोग हे गौटिन। अई? हाँ। यह का बीमारी होही महाराज? ये बड़ा खतरा बीमारी हे दाई। अई, हम नहीं जानन दाई ये बीमारी ला। ये बीमारी ह तोला मइके से ससुराल आए के पहिलीच लग गे हे। अई? हाँ, बड़ा खतरा बीमारी हे। त बने फरिया के बताहू त जानबोन महाराज। ये प्रेम रोग हे दाई, बड़ा खतरा बीमारी हे, मन जानथे ओला, ये रोग ला ना, ये हाँ, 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 हाँ। बाकी मन सब समझथे मन। हम नहीं जानन दाई। हाँ, हाँ। ये का हे दाई, अंदर अंदर संक्रमण टाइप से चलथे। हाँ, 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 एकर पार ला गौटिया घलो नहीं पात हे, न तहू नहीं पात हे। हाँ, हाँ, सही बात हे महाराज। हाँ, फेर एकर फिकर झन कर। हाँ। ए मोर हाथ के दवाई से ठीक हो जाही। हाँ, हाँ, मोला बने कर दो महाराज। वाह दाई, जेन पेशेंट के हाथ ला मैं धरथों ना, ओला बनेच करथों दाई, त महूँ ल बने लगथे वो। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, आनंद हो जाही, चोला गद हो जाही दाई। अब बड़ा भागमानी हस गौटिन, बड़े घर के बेटी अस वो। हाँ, हाँ। ले दे बर कभू नहीं कमी करस ते। सही बात हे। हाँ, जे मांगथे तेला दे देथस ते। हाँ, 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 हाँ। ते धर्मी चोला हस गौटिन। हमर घर कहीं कमी नहीं महाराज। हाँ। हाँ, हाँ। धर्मी चोला हस ते, लहरी लहर बुंदिया हस वो। हाँ महाराज, हमन 4 साल, 5 साल के पुराना ल खाथन ते। हाँ, हाँ, हाँ। तोर चोला गद हे गौटिन। हाँ, हाँ। आनंद हे, थोड़िक मति जद बद हे। हाँ, हाँ। हाँ। अब भाग के लिखे करम के बाँचे सब कुछ अच्छा हे गौटिन। फेर एसो तोर भाग में काला धन लिखे हे। अरे, काला धन दाई। ये का होही महाराज? अरे वो सरकार काला धन कहाथे तइसन नहीं हे। अई? ये काला धन के मतलब ये हे, आपके यहाँ वो गौटिया जोन हे ना, हाँ, हाँ, हाँ। वो हा लोन निकाल के सूरा फारम खोलइया हे दाई। अई? हाँ, हाँ। ओ काला धन के बात करेंव मैं। सुरफा रंग रंग के धंधा करत हुआ वो। ओखर गोबर ल कोन ह बिनही महाराज? ओकर गोबर ल ते बिनबे। यहाँ देख ठन घर में पंड़रू तेखर गोबर ह नी होवत हे। रंग रंग के घला गोठियाथे महाराज, अउ उहू ह लोन निकलइया ह, रंग रंग के लोन लेथे। अउ ओकर गोबर ल एक जगह थप्पी गांज लुहू अइसे। हाँ, हाँ। अउ गौटिया अउ ते नी खुंद दुहू किचकिच ले। अउ हाँ। माथा वइसे चटका लुहू। लेन तहूँ मन आहू तहन संघरा चुपा लेबो हाँ, कहत हे। वो गोवर्धने ताय दाई। अरे भाई, जेकर घर हे तेकर बर लक्ष्मी ताय दाई। तार महाराज मजाक करथे। हाँ, ले हाथ ल दिखाए रहा। अब भाग के लिखे करम के बात, सब कुछ अच्छा हे गौटिन। भाग में तो दू झन बाबू, दू झन गुड्डू, दू झन लड़का, दू झन टूरा, अइसे लिखे हे दाई। त ये का होही महाराज? गिनहू त आठ झन हो जाही ते। हैं? गिनहू त आठ झन हो जाही, रंग रंग के घलो गोठियाथो दाई। त अभी के झन हे दाई, बाल विस्तार तोर वो? नहीं हे महाराज, एको झन नहीं हे। अरे राम, हरे हरे। महाराज। ओहो। मैं का करे के, का करे डारे रहिते हो महाराज। अरे राम, हरे हरे। एक झन दीन दिए बर ये नहीं हे गौटिन के ऊपर दया करे प्रभु। हला ला ला पो। अरे नी रो गौटिन, मत रो वो। तोर हिरदे के पीड़ा ल जानत हों दाई। हाँ। रोबे त रोगहा आंसू नहीं आय दाई। ए, अरे तोर लिक्विड ले ओ डहा फेंक ना वो। मोरे डहा रे। चिपक गे। का करबे महाराज, एक झने दे डिहिम दिया बर ये हो जतिस कह के मरत हन महाराज। देख गौटिन, धन दौलत तो रहे हजार, फेर पुत्र दिया बिना जग अंधियार हे गौटिन। हाँ, बेटी बेटा के सोर ह दुनिया में आथे अउ जाथे वो। अउ उही ह मरे के बेरा मुहूँ के माटी लेथे गौटिन। हाँ, हाँ। धन दौलत तो रहे हजार, फेर पुत्र दिया बिना ए डेहरी अंधियार हे अंधियार हे महाराज। हाँ, भगवान ह तोर ऊपर कृपा करही दाई। हाँ, हाँ, हाँ। हाँ, अरे जब राजा दशरथ ला राम राम सब लोग जपे, अउ दशरथ जपई न कोय, अउ 10 बार दशरथ जपे, तो झप से लइका। भगवान के घर देर ही अंधेर नहीं हे दाई। उही आशा में जियत हन महाराज। हाँ, जब राजा दशरथ ला चौथापन में जब बाल विस्तार हो सकथे, हाँ, तो तोला काबर नहीं हो सकही दाई? हैं? विश्वास कर गौटिन, मालिक के ऊपर विश्वास कर। हाँ, हाँ, हाँ। श्रद्धा विश्वास रूपिणो याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धाः स्वान्तस्थमीश्वरम्। श्रद्धा विश्वास बड़े चीज हे दाई। हाँ। हाँ, हाँ, हाँ। जय माते श्री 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 108 श्री पक्का बंगाला कच्चा धनिया मिरी, दू झन टूरा एक झन टूरी मोर डाहन ले फ्री। हाँ। खा ले, खवा ले, हाँस ले, गोठिया ले, ले ले, दे ले, केव केवई केवट कांदा, लइका होबे ते नइ अस बांदा। हाँ, लइका ते होबे दाई। हाँ, हाँ, हाँ। विश्वास कर भगवान के ऊपर। अब करत हन महाराज। हाँ, हाँ। तोर हाथ में फिर ए साल गौटिन, ए साल के मकर संक्रांति तोर राशि ले केंगी झाँक दे हे वो। हाँ, हाँ। तोर जगह में दू गाड़ी हूम ले चुहा दूहूँ, तहन जगह में शांति हो जाही। हाँ, हाँ महाराज, काय काय लगही? ओकर लिए कुछ नहीं लगे दाई। अरे प्रगति धर्म के चार पद, कलमहि एक ही प्रधान। हाँ, हाँ। येन केन विधि दीन्हे दान करे कल्याण। हाँ, हाँ। हैं? दू काड़ी अगरबत्ती अउ कोइला लान, का लेबे देबे तेल तिही जान। फेर सबसे उत्तम हे गौदान। अउ पढ़े लिखे हस भई तेल देख ले खोल के पुरान। पढ़े हस तेल? नहीं पढ़े महाराज। चलो काम बन गे। हाँ, जल्दी कर गौटिन। हाँ, हाँ, लात महाराज जल्दी। हाँ, सुन, 1 मिनट अउ। हाँ, हाँ। कैसे उठा दे रहे हो? सब बात अच्छा हे दाई। हाँ, हाँ। फेर एकेच बात ह तोर मन में 24 घंटा खटकत रथे। हाँ, हाँ, हाँ। अउ तोर मन ह एती ओती भटकत रथे। ओ बात ह गौटिन, बताए बर बताहूँ, फेर ओकर रुपया लगही भाई। देबन महाराज, हमर काम बनना चाहिए भाई। तो गौटिया ह ना, हाँ, हाँ। नाराज झन करबे दाई। सच्ची बात बोलहूँ मैं। हाँ, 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 हाँ। हाँ। खैर खून खांसी खुशी, हाँ। बैर प्रीत मद पान, हैं? रही मन दाबे ना दबे, जाने सकल जहान। सच्ची बात बोलहूँ दाई, हाँ, तुहर यहाँ जो गौटिया हे ना, वो अगले जनम के गधा हे वो। तार महाराज कर गोठियाथा। अउ का हे, अगले जनम में सेठ मारवाड़ी घर बंधाय रहय। हाँ, हाँ। अउ सेठ मन ला ये बजार से वो बजार नून के बोरा ल गौटिन, हाँ। लाद के लेगना लानना रहय। कोन, गौंटिया ह? हाँ, हाँ। अई? तो ओकर पीठ में, गौंटिया के पीठ में लाद के लेगे अउ लाने सेठ मन हा पूरब जनम में। अई, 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 अई। गौंटिया के पीठ में गदहा लादे कथे? अरे, नून बोरा ला वो। हाँ, अइसने नहीं कहा तो। हाँ, अउ तोर परछो पाय वो होही ना गौटिन, हाँ, हाँ, हाँ। ते ओकर पीठ ला चाट के देखबे। अई, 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 नून सुरहा लागही तहन ते समझ जाबे। हाँ, देखे लागही अगले महाराज। जनम के गदहा हे कहिके। हाँ, हाँ, हाँ। हाँ? हाँ, हाँ। तो ओला इहे ले आ। ले लात हूँ, लात हूँ जल्दी। ये बात ला कोई नहीं बताना। परसों ते लेना मने मन से अपन अंदर अंदर। जय शंकर, जय शंकर, जय शंकर। राम रमापति कर धन लेहु। ये ले महाराज। हाँ, बहुत अच्छा करे दाई। जय शंकर, जय ले जल्दी शंकर। पूजा ल करहूँ, हमर घर गौंटिया के आए के बेरा हो गे। हाँ, हाँ। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बंदउँ रघुपत विमल जसा, जो दायक फल चार। का नाम के हे दाई? मोर रमहोतिन। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बंदउँ रघुपत विमल जसा, जो दायक फल चार। रमहोतिन के जमो शनि गिरह ला टार। बुद्धिहीन तन जान के सुमरव पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। रमहोतिन के जमो शनि गिरह ला टार। एल धर गौटिन, दो काड़ी अगरबत्ती धर। मंतर पढ़त हों दाई। हाँ, हाँ, ले जल्दी करू महाराज। अरे यारी सोमवार, मंगल, बुधवार, बिरस्पत, शुक्रवार, शनिचर, इतवार, सोमवार, मंगल, बुधवार, बिरस्पत, शुक्रवार, शनिचर, इतवार, सोमवार। रमहोतिन के जमो शनि गिरह ला टार। अरे यारी चैत, बैसाख, जेठ, आषाढ़, सावन, भादो, कुंवार, कातिक, अग्घन, पूस, माघ, फागुन। गौंटिया करही वो डहन तीरथ यात्रा, गौंटिन करही ये डहन दान पुण्य। अरे यारी जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल। अरे यारी सोमवार मंगल, ए साई, नी बाँचों दादा। हे भगवान, हे कन्हैया, ये धरती दू टुकड़ा होत हे, बचा ले मोर बाप। कोन शंख ला फूंकथो रे मंदिर के रे? एडा पूजा ला संपन्न होन दे रे मोर बाप हो। केते डहर ले हवा गरेरा आगे दाई। काला कथो महाराज? ये दाई, गजब पाद गजराज कहावे, अउ हलुक पाद हलकैया, अउ टुई टुई पाद सुहावन लागे। प्राण लेत फुसकैया। पादे सो ये परमात्मा, सूंघे ये महात्मा। पादे पुनदाता, हाँसे धर्माता, थूके तेकर सात परिक्रम नाथा। जय शंकर, जय शंकर, इंजॉय शंकर। काला कथो दई? तोर ये का ए गौटिन? काला कथो? आ तोर ये का ए वो? काला कथो महाराज, कहीं नहीं। अरे, अब उहाँ कहीं नहीं, ये रही सब भगा गे। ओहो। काला कथो? तभेच मैं कहाथों, कइसे मोर ठाकुर देवता उलंड गे पट ले कहिके। हैं? हवा गरेर में बाँचही गा? हम नहीं जानन दई कहीं ला। अब ते काला जानबे दाई, कोई नहीं जाने ओइसन ला। हैं? हे परमात्मा, ये तोरे लीला हे ददा। अब ओला कोन रोक सकथे प्रभु? वो छोटी काल होही महाराज। हाँ, छोटी काल नहीं होय दाई, महाकाल हे वो। वो ओला कोन रोक सकथे प्रभु? तोर लीला हे ठाकुर देव। अब कोई रोकही त वो पेल पुलाक निकल जथे मोर बाप। क्षमा कर दाऊ, उठ जा, खड़ा हो, बइठ, गौटिन के काम ल सधा ले। एल धर गौटिन, पूरा गड़बड़ होगे दाई, सब मंतर ल अब लहुटाय ल पड़ही। अब देख लेव महाराज। गौटिन। हाँ, हाँ। ते हा अतिक बड़े घर में जनम धरे हस वो, थोरको संस्कार ल ते नी सीखेस वो। हैं? कते जगह म कइसे बइठना हे, कते जगह म कइसे उठना हे, थोरको संस्कार नइ सीखे तैं। अरे भई, तैं अइसे टाइप से बइठे हस कि जाने माने कोई परिया म लोटा धर के बइठथे तइसे टाइप से। अरे बने पूजा पाठ में बइठथे दाई, त अइसे पद्मासन लगा के बइठथे वो। त ओइसने नइ कहितेव त। ए दे भई, अब दब गे। चल ए, मंतर ला पूरा लहुटाय ल परही दाई, सब जल्दी करहू, हमर घर गौटिया भरमाय हे। हाथ जोड़ ले दाई, हाथ जोड़ ले। ओम सुमुख एकदंतस्य कपिलो गजकर्णकः लंबोदरस्य विकटो विघ्ननाशो विनायकः। ओम धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचंद्रो गजाननः। द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारंभे विवाहे च प्रवेशे। त आँखी ल मुंद ना, त एक आँखी म कइसे ढाई से देखथस वो? अरे दोनों आँखी ल मुंद ना दाई। ओइसने नइ कहितेव त। लिबिर लिबिर मत कर। हाँ, हाँ। श्रद्धा भक्ति से भगवान के चरण में रख दाई। हाँ, हाँ। हाँ, तोर मन ला वो। रख दे महाराज। हाँ। हाँ। तन राखो जहाँ काम है, मन राखो जहाँ राम। हैं? हाँ, हाँ। कर से कर्म करो विधि नाना, अउ हृदय राखो जहाँ कृपा निधाना। हाँ, अइसे टाइप से हृदय रख के ये ठाकुर देव के चरण में रख। हाँ, हाँ। ओम श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, बंदव रघुपति विमल जस जो धाय हर फल चार। बुद्धिहीन तन जानिके सुमिरव पवन कुमार, रम्हो तिनके जम्मो शनि गिरह टार। जा रे सम्मार मंगल बुधवार बृहस्पत शुक्रवार शनिचर इतवार सम्मार, रम्हो तिनके जम्मो शनि गिरह टार। ए ठाकुर देवता के पाँव पर ले दाई। हाँ, जय ठाकुर देव महाराज। हाँ, अउ यहू डहा पर ले, अउ ये ठुल्लू बाबा घलो पर ले। अइसे खुश रह दाई, भगवान तोर जगह में जय हो जाही, अउ आनंद हो जाही दाई। हाँ, हाँ, अउ हाँ। इही दिन के आत ले ते देखबे, अगर तोर गोदी म कोई अइसे केहो केहो नी कही न गौटिन, ते तोर मुंह म थूक देबे ले। कते हे अपन मुंह म थूकत होही कथूं। त का मोर मुंह म थूक देबे? अरे भई, तोर मुंह म ते थूकबे। ले बइठ गौटिन। हाँ, हाँ, हाँ। हैं? अब वो का हे, अभी लेना देना तो नी करो। हाँ, हाँ, ले ना, बाद में देख लेबो महाराज। तोर हमर संबंध हे दाई, संबंध बड़े चीज हे। हाँ, हाँ। प्रेम बड़े चीज हे दाई, लेना देना तो कभी भी होत रही। हाँ, हाँ। ले चलथों दाई। ले अउ आहू महाराज। हाँ, हाँ, आहूँ दाई। अउ अइसने उत्सव मनाहूँ तब आहूँ। ओ भुरौनी में झन भुलाबे रे, कई किसम के लड़ैया रे मोर भैया। ओ भुरौनी में झन भुलाबे रे, कई किसम के लड़ैया रे मोर भैया। तोर घरे आही, मोर घरे जाही, आनी बानी गोठियाही। लड़बो मरबो हमन संगी, अपन मौज उड़ाही। एमन दादा चिन्हे न तो भैया रे, कई किसम के लड़ैया रे मोर भैया। एमन दादा चिन्हे न तो भैया रे, कई किसम के लड़ैया रे मोर भैया। उभरौनी में झन भुलाबे रे, कई किसम के लड़ैया रे मोर भैया। कई किसम के लड़ैया रे।